हाँ। राजा रो आदेश है, जके रे गाळो माप रो ढूके जके ने। अरे। थोरे जेड़ो इण हेर में किणी गाळो ढूकतो दिखे कोनी। ले जान राजा साहब रे हवाले किया। अरे। राजा पूछ्यो, महाराज, थोरी अंतिम इच्छा वे, अंतिम ख्वाहिश वे, बोलो। हाँ। चेलो के बापजी, कहूँ ख्वाहिश ने इच्छा पूछो। अरे। काजूरी कर दियो, घेवर न घणी खाधा बा। हाँ। हमें लास्ट इच्छा आ ईज है। अरे। मारे गुरु महाराज रा दर्शन करा दो। करा दो। मारी आखिरी इच्छा है। खमा। राजा पूछे रे, थारे गुरु महाराज कोई एड्रेस पतो? हाँ, मोबाइल नंबर। के बीजो मने कीं ठा नी है। हाँ। थोरी हेर री कोंकड़ लागे उणूं बारे बारे। बारे है। राजा आपरा आदमी भेजिया, गुरु महाराज लेन आया। अरे। गुरु महाराज ने आवता दीठा, चेलो मोळो पड़ियो। हाँ, मुंडो उतरियो। गुरु महाराज कह्यो, बेटा, मैं कह्यो तो नी, अबकी पाड़ी। पाड़ी। के बापजी, थे बात हाव हाची कही। हाँ। अने वो गाळो गळे में आयो रो, कीकर करन काढो बाप? कढावो। गुरु महाराज के हमें गाळो निकलणो मुश्किल है। हाँ। एक उपाय करो, जको कोमड़ो थाले पड़े तो पड़े। हाँ। के कीकर करो? के गुरु चेले आळो नातो हेठो मेलो। हाँ, एके पाड़े। आपे दोई लड़ी जाओ। हाँ। हूँ आवण दूं थारे कनूरे में, थूं आवण दे मारे कनूरे में। अरे। दोई लड़ी जाओ, कोमड़ो जमे तो जमे। जमावो। हमें दोई है लड़ी जी, ओ के फोंसी हूँ खाऊं, ओ के फोंसी हूँ खाऊं। अरे। राजा आन देखी रे, फोंसी को हुक्म वे। हाँ। जको तो के वकील साहब, थोरे लांबी ओळखाण है, मारी फोंसी कढाओ। कढावो। ये सुपारिश लावे। हाँ। अन ए दोई बेटा फोंसी हारू कीकर लड़ी दे। लड़े कीकर है? राजा आते ही धोप करी, महाराज ठहर दो। अरे। गुरु महाराज हाथ जोड़ ऊभा रहा, राजा साहब, आप नगरी रा राजा हो। हाँ। नगरी रो न्याव करो। अरे। तो मोरे दोयों रो न्याव करो, हूँ हूँ गुरु। हाँ। अन ओ है चेलो। मोरे दोयों मूं बापजी पहला फोंसी किणी मिलणी चाहिए। हाँ। राजा के रे महाराज, थोरो न्याव तो परो करो। खमा। पण थे एड़ा लड़ी जो थोरा कनूरा राता हो गया। हाँ। एड़ो फोंसी में गुण कहूँ, आ तो को। बताओ। गुरु महाराज के गुण नी बात पूछो जणो राजा साहब कीं नी है। हाँ। इणी टाइम फोंसी चढ़े उणे धके तीन लोक रो राज मिले। हाथों हाथ। जणो चेलो देखे तीन लोक वाली गादी माथे हूँ जातो रहूं। हाँ। अन कायदो मारो है। अरे। तीन लोक रो राज पहला मने मिलणो चाहिए। खमा। हूँ गुरु हूँ। हाँ। मारे गुरु चेले रे आ लड़ाई। लड़ाई है। राजा ऊभो ऊभो मन में विचार कियो। अरे। कि अठे तो एक नगरी रो राज है। हाँ। फोंसी खाणे हूँ तीन लोक रो राज मिले। मिले है। अन फोंसी ओपोरी मिनख जावे। हाँ। राज करने। अरे। अरे कह्यो, राजा पूछ्यो, महाराज, थे बूढ़ा आदमी हो, हाँ। बुजुर्ग महात्मा हो। खमा। अन थोरे मुंडे फैसलो करो, आ फोंसी किणी? अरे। गुरु महाराज हाथ जोड़न कह्यो, राजा साहब, फोंसी तो रावळी है। हाँ। मैं तो घरूं लाया कोनी। खमा। तो राजा कह्यो, फांसी हमारी, हम फांसी खाएंगे, तुम फांसी खाने वाले कौन, तो भागो यहाँ से। अरे। महाराज के हम भले फुर फुर खाओ, अपणे इतरो ही काम। काम हो। तो दृष्टांत रो भाव है। अरे। कि माया रूपी फंदो हर मनुष्य रे गळे में है। खमा। गुरु महाराज कोई सामर्थ मिले। अरे। तो ओ फंदो निकाल सके।